ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಇಂದು ಧನುರ್ಮಾಸದ ಕೊನೆಯ ಮಂಗಳವಾರದ ದಿನ ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿ ಬಂದಿದೆ ಮಂಗಳವಾರದ ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿಯೆಂದು ನಾವು ಸ್ವತಃ ಮಹಾದೇವರೇ ಹೇಳಿದ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ತಾಯಿಯ ಒಂದು ಅದ್ಭುತ ಹಾಗೂ ವಿಶೇಷ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ತಾಯಿಯನ್ನು ಮಹಾಮಾಯೆ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗಿದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಶತ್ರುನಾಶವಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ಸರ್ವ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ತಪ್ಪದೆ ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಯಾರು ಪುನರ್ಜನ್ಮವನ್ನು ಹೊಂದುವುದಿಲ್ಲ ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಪುನರ್ಜನ್ಮ ದುಃಖಾಲಯಮ ಶಾಶ್ವತಂ ಿ ಮಹಾತ್ಮನ ಗತಾಹ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ನನ್ನನ್ನು ಕೂಡಿ ಪರಮ ಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಹೊಂದಿದ ಮಹಾತ್ಮರು ದುಃಖದ ಆಗರವು ಅಶಾಶ್ವತವೂ ಆದ ಪುನರ್ಜನ್ಮವನ್ನು ಹೊಂದಲಾರರು ಎಂದು ಭಕ್ತರೇ ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ನೀವು ಚಾನೆಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಜೈ ದುರ್ಗಾ ಮಾತೆ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ಮಹಾಮಾಯೇ ಮಮ ಶತ್ರು ಕ್ಷಯಂ ಕುರು सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपाम् कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपाम् कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पद्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनि कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयम् कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वपत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी